घरटा रखिले अंत तो केते टका पड़ो आ भड़ा दवा पड़तानी देख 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 फ्लाइट जाऊँगी केते पाखरे हेलो फ्रेंड्स नमस्कार जय जगन्नाथ मु कल्याणी आपण माननकु वेलकम करची हमर एक फ्रेश आउ नया वीडियो को आमे रहूछु कर्नाटक रे आ कर्नाटक रे आज होची श्रावण शेष शनिवार काहे की शेष शनिवार आमर ओडिसा रे होची भाद्रव मास चलची किंतु एठी श्रावण मास काहे की ना आमर गोटे पूर्णिमा रो आ गोटे पूर्णिमा गोटे मास धरंती किंतु एठी अमावास्या रो अमावास्या गोटे मास धरंती आज श्रावण शेष शनिवार होइथिबारु आम आंटी घर तला आंटी घर हेडी आंटी आउ अंकल आछन्ती रोषेई सब चलती आम आज रात्रि घरे खाऊ रोषेई तो ना तेणु चल शनिवार हेतु आज टे शनि मंदिर दर्शन कर रात्रि तो भजन रात्रि भजन आंटी घरे करवा आम कर्नाटक एक गाँ एरिया गोटे छोटिया गाँव में रोचु आ गाँव परिवेश देखा ठीक एमती पूरा सबुज सबुज ग्रीनरी ग्रीनरी चाषबास हो गाँ एरिया सीना किंतु डेभलप माने बिल्डिंग पूरा पूरी बड़ बड़ बिल्डिंग ये देखु एपटे ये पीजी सब अच्छी सॉरी अपार्टमेंट सब अच्छी डेभलप इंडस्ट्रियल एरियाटा आउ कौन डेभलप चलती आस्ते आस्ते ये गोटे मंदिर काम चलती खाली पत्थर रे एपटे सब घर भी एपटे पत्थर रे काली गाई खीरा दे रे दुनी रास्ता कच्चा मार्का रास्ता गाँव में भल कच्चा मार्का रास्ता से सिटी ऊपर गला धड़कच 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 हो खाली धूली उड़े देला रे टर्निंग फाइनाली मंदिर पाखापाखि पलि आसलु मंदिर माने कौन गोटे हो फेस्टिवल हो कौन आज शेष शनिवार जेहेतु कौन हो बोधे जहाँ आम भल दिन में गोटे आसचु आज केते गहली अच्छा पूरा मंदिर भी सजा होती जहा हो ಎಲ್ಲರೂ ಸಾಕ ಚಪ್ಪಲ ತಟ್ಟೆ ಹೊರಗಡೆ ಬರ್ತಾ ಇದ್ರೆ आम जाणीनु सब दीप दीप जल बहुत दीप मंदिर भी पूरा डेकोरेशन होती बहुत बड़ ठाकुर भी माने कला थे कि धला कर ठाकुर को भी हेले हाँ घर जाऊँ ट्रक उपर ट्रक भुई भुई गोटे घर को सुंदर दृश्य देख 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 फ्लाइट जाऊँगी केते पाखरे ना आगे अच्छी अंगुरु फार्म ये स्टार्ट हाँ ये गचर सब सुखी जाइए मैंने सरीगला अंगुर सुखी जाए पुणी नुआ गोटे स्टार्ट हम नुआ फ्रेज ये सब अंगुर ना मक्का पोड़ा मिलूँ पिजुड़ी सब मिलूँ और शनिवार आम पढ़ापढ़ी खावा चल ये आम आगे आगे घर जाऊँ पचरे पचरे जाऊँ ये घरटा रखिले अंत तो केते टका पड़ो आ भड़ा दवा पड़तानी यहाँ हूँ एयरपोर्ट को रोड ये मात्र 5-7 किलोमीटर एयरपोर्ट यहाँ हूँ मार्केट बसे सब संडे संडे सब मार्केट बसे पूरा फुल हो जाए आज ना कल को बस गजरा लगुच मल्ली गजरा
कर्णाटक रही पुणी कर्णाटक रीतिनीति टे पालिया दरकार ना सजमल्ली माळ खसी देची गौडोणी परे बसी जा लक्ष्मी सांताणी रागारे ओढ़ाना टेकी फिल्म शूटिंग चलची ठेकेला होनी ठेकेला होनी थैंक यू 10 टका दे 10 टका नहीं 10 टका नहीं मो पाखरे मोर पॉकेट नहीं आ पैसा गुटे आसियो पाखरे उठुची एडी जाउची हां एडी केते पाखरे जाउची बढ़िया लागुची देखिया जेते जा उड़ी जा हां जा उड़ी जा बाय बाय हां बढ़िया लागुची देखिया सदरे अरे यार इंडियन हले यार सेडा हेथियो सेतेले कहउतले ना जनक घर डाकरे आछि एबे पुणी आ जनक घर दि जन घर डाकरे आछि चला जने बड़ा आंटी रे आ जने साना आंटी रे नहले आंक घरे जोड़े जोड़े तांक घरे जोड़े जोड़े खाया देखिया चलो काहार कोन आइटम सब हेछि लेट्स गो आंटी घर ठाकुर घर ना पानी ठाकुर चलो आज आंटी को घरे खिया हुआ कदली पत्र एठी स्पेशल जे कदली पत्र रे कदली पत्र रे मुद फास्ट मुद्दे एटा हची मुद्दे एटा हची सांबार राइस स्वल्प तापरे कन्नड़ हिंदी इंग्लिश सब मिसई कर दो आसिन तो कोडा परफेक्ट आ कोन करबी हाउ कोन एठी अल्प खाइ देबू आउ आंटी भाजी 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 साको माने सेतिकी ना कि हाँ दी घरे खाया पड़ो ना अल्प अल्प खाया पड़ो हाँ हाँ चलो एमिज नाइला एटा किन खान बोलु एमिज धरि कि एन मोडी होला जति आसला हेटा हला बडे गुडा हैं ई बेला ई बेला ani hari dong lagi ya इतना एमिज मोडी छिडियो हां अभ्यास नाही ಇದು ಟಿವಿ ಹೋಗ್ಬಿಡ್ತು ನಮ್ದು ನಮ್ಮರು ಎಂದೆ ಹೆಂಗಲು ಹೇಳಲು ಹಾಂ ಹೇಳಲು ಎಷ್ಟು ತಮ್ಮ ಮಾತು ನಾಪ್ತಾ ಮತ್ತೆ ಇದು ಏನಾಗ್ತಿರ ಆದ್ರೆ ಅಲ್ಲ ಏನಾಗ್ತಿರ ಅದರಲ್ಲಿ ಏನಾಗ್ತಿರ ಅದು ಡಿಟೇಲ್ಸ್ ಕವರ್ ଆମେ ସନ୍ଧ୍ୟାରେ ଭାଜି ନ ଖାଇଥିଲେ ହେଇଥାନ୍ତା ଖାଅ ବୋହିଯିବ ଖାଅ ନହେଲେ ବୋହିଯିବ ವೈಫೈ ಕನೆಕ್ಟ್ ಮಾಡೋ ಮೇಲೆ ಇದೆ ವೈಫೈ ಕನೆಕ್ಟ್ ಮಾಡೋ ಯೂಟ್ಯೂಬ್ ನೋಡೋಕೆ ಆಗುತ್ತೆ ଆମର ହଁ ଆମର ಎಷ್ಟು 24 ಇದೇನಾಯ್ತು ಅಂತ ಏನೋ फिर होची सुजी सेमिया फिर नड़िया पड़ची ना ये ना 24 ಯಾ ಇದಕ್ಕೆ ಇದ್ರಾಯ್ತಲ್ಲ ಸ್ಟೋರೇಜ್ ಕೆಪಾಸಿಟಿ ಒಂದು ವರ್ಷ ಹಾ 24 GB नेटफ्लिक्स यूट्यूब प्राइम वीडियो मुद्दे का सॉल्ट नहीं डाला गूगल सॉल्ट आकला क्यों मम्मी सॉल्ट क्या आकला ಅಂತ ಕೇಳ್ತಾರೆ ಅಕ್ಕ ये क्या है मुद्दे का सॉल्ट ಜಾಸ್ತಿ ಅಕ್ಕ ಇದು ಪೂಜೆ ಮಾಡೋ जोटा पूजा हबो एटा लुण पड़ेनी ना गण ಐಸು ಹಾಕಲ್ಲ ಇದು ಹಾಕಲ್ಲ ಇದು ಪ್ರಸಾದ ಮಾಡಿಟ್ಟಿರ ಫಸ್ಟ್ ತಿಂತ್ರಿಯ ಹೌದು ಇದು ಪ್ರಸಾದ ಅದ್ರಲ್ಲೂ ಇದರಲ್ಲಿ ರೈಸ್ ಉಪ್ಪು ಹಾಕಲ್ಲ ಸಾಲ್ಟ್ ಹಾಕಿಲ್ಲ ಮೊದಲಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಈ ರೈಸ್ ಎಲ್ಲ ಹಾಕ್ತೀವಿ ಫಸ್ಟ್ ತಿಂತಿದ್ರಿ ಮಿಠಾ ಭಾತ ಹಾ ಸ್ವೀಟ್ ಸ್ವೀಟ್ ರೈಸ್ ಅವಳು ಚೆನ್ನಾಗಿದೆ ಚೆನ್ನಾಗಿದೆನಾ ಚೆನ್ನಾಗಿದೆ ಆಂಟಿ ಟೇಸ್ಟ್ ಟೇಸ್ಟ್ ಸೂಪರ್ ಕನ್ನಡ ಟೇಸ್ಟ್ ಸೂಪರ್
कु कम हाँ ओके बस पानी पिया ढाଳରେ पानी पिया ढाला पानी पूछ रहे अभी अंकल नुआ टीवी आसला ना टीवी पटे वाशिंग मशीन रे नुआ आमे आसी आडी देखिया गो आउ मु सफा करबिनी हाथ रे मु बेठी पड़ी आसी भाड़ा करे डाला है दबा गणा खिया पिया सरला फुल टर्चर गोटी कथबार्ता होती आम कल्चर तांको कल्चर विषय रे जंगल पत्ते बस बुझौछंती समस्ते लास्ट ईयर कन्नड़ पूरा परफेक्ट ना इदे कहउछन मत दासनी ओ गमरी मारी वकासर वाला सुनचोसी मते ಏನ್ ಮಾಡಬೇಕು 6 ಜನ ಒಬ್ಬನೇ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ತಾರೆ एठना सरला 10-15 मिनट पर फोन थरे जो आ जन घर को झड़िले फोन थरे जीवो चलो गप सप चालू ಏನ पत्र ಏನು ಹೇಳ್ತಾರೆ ಅದು ಸ್ಟೋವ್ ಈಗ ಸ್ಟೋವ್ ಬಂದಿದೆ ಮುಂಚೆ ಸ್ಟೋವ್ ಇಲ್ಲ ಅದು ओले माने कोन ಚುಲ್ಲಿ चुल्ली ओले माने चुल्ली मन रखता सब होला प्रथम ಏನ್ ಮಾಡ್ತಾ ಇದೀಯಾ ಪ್ರಥಮ್ ಆಯ್ತಾ ಪ್ರಥಮ್ ಆಯ್ತಾ हेलो वीडियो नहीं हुआ हाँ बस निजे निजे बाड़ी खाई देला पिलाटा बाड़ी खाए तो तिलगड़ा देख हाँ पूरा भक्त राम भक्त घरे खाई खाई पेट फुल होगा जहाँ खाइलु खाइलु आगे मिले जेहतु छाड़ दे भल बुई धरी पड़े आसलु छाड़ी भिडियो भल लगे लाइक करेंगे आउ कौन कहबार कमेंट रे कहीदेवे चैनल सब्सक्राइब करेंगे नमस्कार।